पहले जब मोतिर पूजा होला आ जब कलशा के लगे लोग बैठेला पूजा करावे तब शंकर जी के गीत होला। जे गाय के गोबर महादेव आंगना ले गजमतिया हो महादेव चौका पुराए। हम शंकर जी का गीत नहीं गावत माने गीत गावल जाला पहले आ तब जब ओइजा से चलल जाला देवकुरी तब गावल जाला। चलले कवन जे जियत बा ओकरा के गावल जाला। चलले कवन राम गाया त गाया पिंडा पारेले पाछे लागल चलली कमनी देई हमहू चलबो गाया तो हम ही सान बीरौरा पारबी पितर आनंद होई है। चलले कवन राम गाया तो जे मर्दाना लोग के जे बाटे ओकरा के मर्द मेहरारू के दोनों के गावल जाला। जे के बाप रहले जान आदमी के ओके ना गावल जाला। जे के बाप ना रहले उहे गावेला जे गाया जाए के बाटे। मान जैसे लइकन फैकन के में गीत में ना धराई नाव जे के बाप ना रही वही के नाव धराई आ मेहरारू लोग के नाव धराई तो रौरा लोग के जे सर सवांग होई के कुल नाव धराई सबके। चलले कवन राम गाया तो गाया पिंडा पारेले पाछे लागल चलली कमनी देई हमहू चलबो गाया तो हम ही सान बीरौरा पारबी पितर आनंद होई है। इहे मोतिर पूजा के गीत गावल जाला। तले लोग चल जाई एकदम देवकुरी बैठी जाई। देवकुरी में का गावल जाला? देवकुरी में गावल जाला देव घर में बैठेले कवन राम। जे जियता लोग बा उ देव घर में बैठेला पूजा करेला तो घर के सवांग लोग के नाव धराला। देव घर में बैठेले कवन राम देव गोहारावेले कवन बाबा आइल बानी कवन बाबा नइखी आइल कवन बाबा आइल बानी कवन बाबा नइखी आइल। देव घर में बैठेले कवन राम देव गोहारावेले कवन बाबा आइल बानी कवन बाबा नइखी आइल। सब मर्द लोग के नाव धराला। जे के बाप नइखन वही के नाव धराई। जे के बाप बा जना लइका बच्चा के उ के नाव ना धराई। इले के तो देव घर में माने जुहेला के नाव धरेला नु जे हे आदमी के पिंडा है हे आदमी के पिंडा तो पुरनिया लोग के नाव धराला। जे कवन बाबा आइल बड़े कवन बाबा नइखन आइल ओमे सबके नाव धराला। इहे मोतिर पूजा के गीत ह। सब पुरनिया लोग के नाव धराला तले मोतिर पूजा 1 घंटा में हो जाला बस।